घूमेलो कौन नियम बनवले बाड़ो बात साचे बताबो पिया कौन दोसर पटवले बाड़ो सब बुझतानी कहाँ रतिया के घूमेलो कौन नियम बनवले बाड़ो बात साचे बताबो पिया कौन दोसर फसवले बाड़ो रोज आवेलो मुहवा तुम्हारी सुत जाए बंद को के केवाड़ी सुत जाए बंद को के केवाड़ी पुरुषल खाना ठंडा तारो जी न हो कमना के साड़ी में खोस तारो की न हो ए राजा बोलबो कि ना पुरुषल खाना ठंडा तारो जी न हो कमना के साड़ी में खोस तारो की न हो काहे वैसे तारा पावेलो काहे बजना ही आवेलो काहे वैसे तारा पावेलो तू तो बजना ही आवेलो कौन ही मंगिया जार सुत जाए बंद को के केवाड़ी सुत जाए बंद को के केवाड़ी ऐसे करेलो ठाकुर पारावाना देखी के चरित्र जाय पालमा रस्ताना बड़ी खराब बाड़े राजा काहे ऐसे करेलो ठाकुर पारावाना देखी के चरित्र जाय पालमा रस्ताना राजा रंजीत राही हो कैसे समझानी हो राजा रंजीत राही हो ब्रिजेश कैसे समझानी हो हमर बुझेलो नाही लाचारी सुत जाए बंद